पंखा। हेलो, जोहार। ढेर माखा। एकासे रअदर? मेंदरा हूँ लक्की रई का मला? ऑनलाइन ते रआ लक्कादर। लेके बाचका रहचकन इन्ना ओन्टा टीप ननोन। ई मुन्द तिनिम बाचका रहचकन कि इन्ना एंगा बरना नू बेड़ा लग्गो, अरा 10 बजे माखा उठी नू ननोन एन। एन्ने लेखा मुन्द नू दिम बाचका रहचकन। एन्देर कि इन्ना ढेर गे इच्छा केरका रहचकन, ढेर व्यस्त रहचकन। अरा इन्ना मन्ना ते ढेर खड़दका हूँ केरका रअदन। अन्नु बाचका लेखा निम्हा मुन्द बारे नू बरचका रअदन। जोक आलर तेंगा लगी खंदरर हूँ केरका मनोर। निकी रअदर का मला अंड़सा लक्कनर। महुआ गही बड़ा अंड़सा केरकी रई मला। मदगी पूँप अन्ने लेखा होरमा खतरा लक्कनर। अन्ने बरआ लक्कनर। मेंदरा लक्की रई? लेगे अन्ती। इन्ना ता जे टीप रई, इन्ना ता टीप रई छोटा नागपुर। एका अड्डा नू नाम रअदत। छोटा नागपुर गही ओन्टा महबा एन्ने लेखा रई कि छोटा नागपुर नू हुरमी ती बग्गे कुँड़ुख़र रअनर। अन्ने लेखा दिम जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ारिन, भया बहिन बगरुन, होरमारिन एन मोजरा नन्दन, ओलगदन, एकासे रअदर तेंगा जोहार। इन्ना ता टीप लेखा, इन्ना ता जे टीप रई, ई टीप ख़द्दी चंदो पोथी ती होचका रई। ई पोथी जे रई, ईद क्लास 10th नू बरई। अरा इन्ना ता टीपन होना गे पत्त नू नलख एन्ने लेखा मंजकी रई। इन्ना जे ई टीप गही टूड़ुस तलदस डॉक्टर हरि उराँव, आस गही कुन्दरना मंजकी रई। अरा आस गही जे नेड्डा रई कुन्दरना गही, आद दिम रई 2 मार्च 1959। ठीक रई? तो आस गही महबा गर कत्था बआ दरा दिम इन्ना ता आस गही दिम टीपन एन बचता लक्कादन, निम्हा मुन्दभारे उइका रअदन। विनीता कुमारी जोहार सर, मंजू बखला जोहार सर, होरमारिन जोहार। एन्ने लेखा दिम रई, खड़दका ढेर रअदन, लेकिन पहें कत्था रई, आस गही माइन नू, डॉक्टर हरि उराँव सरस गही माइन नू इन्ना ई टीपन बचता लक्कादन। आस गही मनी टूड़का टीप अरु रई, इया नू आद बचताचका रई। तो डॉक्टर हरि उराँव सरस जमा कुँड़ुख़ बचु आबोर होरमर अख़नर, अरा एन्ने हूँ आलर अख़नर आसिन, ढेर महबा गर आलस रअदस, अरा राँची विश्वविद्यालय नू आस कुँड़ुख़ डिपार्टमेंट गही आस HOD तलदस। आस कुँड़ुख़ पत्त नू हुरमी ती महबा गर आलस तलदस। हरि सरस गही कुन्दरना गुमला जिला नू मंजकी रई। अरा जे लोहरदगा ती सटरका टोंटो रई, असन दिम पकरी टोली नू दिम ईस गही कुन्दरना मंजकी रई। अरा ईस गही बचना टूड़ना जे रई, हनी इंटर चैनपुर कॉलेज नू मंजकी रई, अरा जे कॉलेज रई, आद राँची विश्वविद्यालय नू, राँची कॉलेज, यानी BA अरा MA Ranchi विश्वविद्यालय नू दिम मंजकी रई। कुँड़ुख़ यूनिवर्सिटी लेवल नू कुँड़ुख़ बचना टूड़ना नू आस फर्स्ट बैच ता आलस तलदस। एन्ने लेखा कादरा दिम, एन्ने लेखा इन्ना ईस टिपन एरदत। ईस टूड़ुस जे तलदस, जे सरस रअदस, आस तंग्है टीप नू आस तेंगा बेद्दका रअदस, तेंगका रअदस कि छोटा नागपुर जे इलाका जे रई झारखंड नू, अक्कुन छोटा नागपुर जे रई खंडरा दरा, छिंडरा दरा अक्कुन मंजकी रई, उत्तरी छोटा नागपुर अरा दक्षिणी छोटा नागपुर। इदे कोहाँ लेखनी अड्डा रई। ई छोटा नागपुर गही हुरमी ती कोहाँ महबा कुँड़ुख़र गुन एन्ने लेखा मनी काली कि छोटा नागपुर नू हुरमी ती बग्गे कुँड़ुख़र रअनर। अरा इन्ना ई छोटा नागपुर दिम, हनी उत्तरी छोटा नागपुर ती हनी छिंडरा दरा पलामू डिवीजन हूँ मंजकी रई, अरा दक्षिणी छोटा नागपुर ती छिंडरा दरा, खंडरा दरा हनी कोल्हान, हनी इदा हनी प्रमंडल हूँ मंजकी रई। एन्ने लेखा रई, अक्कुन ता जे छोटा नागपुर रई, एके हुरमी ती बग्गे जे कुँड़ुख़र रअनर, छोटा नागपुर कमिश्नरी नू, छोटा नागपुर प्रमंडल नू, ई छोटा नागपुर प्रमंडल नू दिम बरई काली राँची जिला, गुमला जिला, लोहरदगा जिला, सिमडेगा जिला, खूंटी जिला बरई काली। इन्ना ता जे अक्कुन छोटा नागपुर प्रमंडल रई, ईद पच्चा परिया नू दिम राँची जिला रहचा। ख़ने झारखंड ती बहरी रऊ आबोर जित्ता कुँड़ुख़र रअनर, आर होरमर बालियर राँची ता कुँड़ुख़र। राँची ता कुँड़ुख़र अक्कुन राँची जिला भर दिम कत्था मल मनी। राँची ता कुँड़ुख़र पच्चा परिया नू बअना कत्था मंजा केरा राँची, गुमला, लोहरदगा, सिमडेगा, खूंटी ता कुँड़ुख़र। ठीक रई? लगे? ती इया नू जे रई ई छोटा नागपुर डिवीजन नू दिम हनी ढेर बग्गे महबागर लूर अड्डा रई। अइया नू इबड़ा सब जे छोटा नागपुर जे रई, इदिंग जे रई परता टोड़ंग ती निंदका रई। जमा झारखंड ती अम्बना ती जे उरखदत होले परता टोड़ंग मला ख़क्खरई, पहें इसन परता टोड़ंग निंदका रई, झरिया हूँ रई, सन्नी सन्नी झरिया रई, अरा इसन अनैत अनैत गही आलो लेखा जी हूँ रई, अरा आलर हूँ इसन रअनर। इसन कुँड़ुख़र संगे संगे नन्नर हूँ रअनर, खटवर नेका नाम खटवर हूँ बअदत। पहें छोटा नागपुर नू हुरमी ती बग्गे डेंसिटी जे बा घनत्व बआ ओंगदत, मने हेद्दे हेद्दे नू जे कुँड़ुख़ पद्दा जे रई, अन्ने लेखा जे जिला रई, आद लोहरदगा रई। लोहरदगा जिला नू हुरमी ती बग्गे कुँड़ुख़र गही डेंसिटी रई, मने हेद्दे हेद्दे नू दिम एड़पा रई। अरा नन्ना जे इदिन अम्बो दरा कालोत नाम ई छोटा नागपुर अम्बो दरा कालोत, असन जरा कुँड़ुख़र रअनर, पहें जोक गेच्छा गेच्छा नू दिम कुँड़ुख़र गही पद्दा रई। ठीक रई? इन्ना ई टीपन ओरे नन्दन, टीप नू हुरमी ती मुन्द जे कत्था बाचका रई, छोटा नागपुर गही कत्था तेंकन। टुडुस बअदस तंग्है टीप नू, परता टोड़ंग झरिया ती निंदका ओन्टा राजी रई। परता टोड़ंग झरिया ती निंदका ओन्टा राजी रई, नामे रई अदिगही ननअम अनादत अदिन नाम छोटा नागपुर बअदत। अनादत नामे अदिन एन्दरा? परता टोड़ंग झरिया ती निंदका ओन्टा राजी रई, नामे रई अदिगही नन्नम आनदत आदिन छोटा नागपुर। ई अक्कुन कत्था होचे कि इसन जे रई, नाम एन्ने लेखा हूँ एक गूगल मैप ती नीम एरो, नीम एरा ओंगदर गूगल मैप नू, तो अक्कुन ता जे राँची रई, ई राँची निदिन परता खेरचा दरा उइकी रई। तो अइय्या नू जे पश्चिम चोखो जब हनी राजी रई, आदिन रई अक्कुन ता छोटा हनी लोहरदगा, गुमला, सिमडेगा। तो अइय्या नू परता टोड़ंग हुरमी निंदका दिम रई, अरा परता रई तो झरिया मनो दिम, अरा झरिया ती हूँ अम्म उरखी। कमेंट नना, एका एका झरिया रई, एकसन एकसन नीम कुद्दका रअदर, कुद्दका रअदर के मला? अच्छा। तेंगा हरो, कमेंट गुट्ठिन नंदर मला? रअदर ए बग्गे, ढेर बग्गे रअदर। लगे। तो ई टीप नू रई, इय्यन्ता ख़ज्ज नू मिसरकी रई। टूड़ुस तंग्है टीप नू बअदस, इय्यन्ता ख़ज्ज नू मिसरकी रई, सथेम सोना रूपा हीरा चाँदी। अक्कुन हूँ अरख़ा की एरा, एन्देरगे नीम तरका रअदर। टूड़ुस तंग्है टीप नू तेंगा लक्कादस, ई छोटा नागपुर गही महबा कत्था तेंगा लक्कादस कि इय्यन्ता ख़ज्ज नू मिसरकी रई। ख़ज्ज नू मिसरका रई एन्देर रई? बअना कत्था मंजा केरा कि ख़ज्ज रई, ख़ज्ज किय्या जे रई। नाम अरख़ोत, नाम ख़ेख़ेल अरख़ोत तो हुरमी ती मुन्द ख़क्खरो ख़ज्ज। अरा एकआद हूँ ख़क्खरो अदिन नाम ख़ज्ज दिम बओत। अरा आ ख़ज्ज नू ढेर बग्गे कत्था रई, ढेर बग्गे चीज रई। तो एन्देरा एन्देरा रई, सोना रूपा हीरा चाँदी। हुरमी ती कत्था ने तेंगा रई कि ख़ज्ज नू, इजगो ता ख़ज्ज नू हनी रई सोना हूँ ख़क्खरी। एरा ख़ाड़ तरा एरो तो होले हनी जे स्वर्ण रेखा जे बअदत, नामे दिम अदी अन्ने लेखा रई स्वर्ण रेखा। अइय्या ता आ ख़ाड़ नू दिम सोना हूँ ख़क्खरी। अरा इजगो ता जमा एकसन एकसन ख़ाड़ रई, अजगो ता हूँ काले होले सोना जुक्की जुक्की सोना हूँ उरखी। अरा ने अख़नर एकसन एकसन ख़ाड़ नू असन जोक बग्गे ख़क्खरी, एकसन जुक्की ख़क्खरी। तो आलर निकिर काला दरा हूँ असन सोना जे रई चाजनर आर। आ चाजना एन्ने एरे होले तो अख़ा बल्ले पहें ने अख़नर आर चिन्हना लोना कि धूली नू एकसन ए बग्गे सोना रई। तो एन्ने लेखा एरो तो होले आर हनी चलकी होनर अरा अम्मो ती नोड़ते कानर, नोड़ते कानर, नोड़ते कानर, अरा हनी जे ख़ज्ज रई अदिन लेड्डो अम्मुन ओथरते कानर, अरा ख़ोख़ा बेड़ा नू सोना जुक्की कुना उरखी काली। तो अन्ने लेखा एरा गे लगे, एन्ने लेखा एरे होले तो ख़ज्ज अरा बालू मेसरका रओ अरा बिल्ची, एन्ने लेखा मल एथरा। ख़ने इदी गे पत्त इदिंग रई कि इजगो ता ख़ज्ज नू सोना हूँ रई। अरा ने ओथरा ओंगनर, ने अख़नर, आर इजगो ता ख़ज्ज ती सोना हूँ ओथरनर। तो बअदस हूँ अक्कुन हूँ अरख़ा की एरा, एन्देरगे नीम तइरका रअदर। ई एन्देरगे नीम तीरका रअदर। सॉरी, ई कत्था बाचकदस, अक्कुन हूँ अरख़ा की एरा, एन्देरगे नीम तीरका रअदर। ठीक रई? तो एरा एन्ने लेखा हूँ कत्था हनी रई कि जे मुगल शासक जे रहचर, यानी जे झारखंड के इतिहास नू रई, आर जे रई पलामू तरती जे बरचर ई छोटा नागपुर नू, इत्ता ता, तो इजगो ता ख़ाड़ नू हीरा हूँ ख़क्खरा लगिया। आर मुगल शासक इतरा मल बरआ बेद्दोर दक, एन्देर कि इतरा परता टोड़ंग रई, अरा इतरा जे रई, परता टोड़ंग नू बरना बड़ा हनी बेड़हा लेखा नलख रई। पहें आर गे अख़ा लगियर, आर गे पता लगिया कि इजगो ता ख़ाड़ नू हीरा ख़क्खरी, प्रमाणित कत्था रई। तो अन्ने लेखा आर हीरा होआ गे दिम इतरा बरचर। मखले आर गे इतरा नू कोनो हनी मल लगा लगे, कदे इतरा बरे दे अंदर नने, परता टोड़ंग नू बरे नू परा नू लकड़ा उठे बरो कालो, हुरमी ख़क्खरे काले, अरा हाथी हूँ ख़क्खरे काले। इजगो ता ओन्टा हनी सफेद हाथी हूँ ख़क्खरा लगिया। तो आ सफेद हाथी मंजा केरा, अरा इजगो ता हीरा होआ गे दिम आर इतरा बरचर आर। ठीक रई? मखले आर गे ले तेंदरा हूँ मल रहचा। तो आस बअदस कि भई नीम तीरका एन्देरगे रअदर, टूड़ुस तंग्है कुक्क ती तेंगा बेद्ददस कि नीम एन्देरगे तीरका रअदर, नीम इसन बरआ, अरा एरा इजगो ता ख़ज्ज नू एन्देरा एन्देरा रई, अरा नीम ओथरा, नीम अख़ा कि एकसन बग्गे सोना ख़क्खरका, ख़ज्ज सन सोना बग्गे रई, एकसन चाँदी रई, कि एकसन हीरा रई, अरा अदिन चिन्हा दरा अदिन होआ दरा नीम जे धनवान मना, नीम खुर्जी बढ़वा, अन्ने कत्था बआ बेद्दस। टूड़ुस बअदस, ओड़ा ख़ाख़ा तेंगा लगी महबन, अरा पाड़ा लगी झरिया रागेन ती। टूड़ुस बअदस, टूड़ुस बआ बेद्ददस इय्या नू कि इजगो ता जे कत्था जे रई, इबड़ा सब कत्था जे बआ लक्कदन, कि होरमर अख़नर। नीन अख़दय का मला? तो ईस बआ बेद्ददस कि इजगो ता जे ओड़ा जे रई, ख़ाख़ा रई, जुक जुक हनी ढेबगा रई, तोड़ंग तरा रई, आद पाड़ी डंडी, आद तंगआ कत्था ती भी चेरे बेरे, चेरे बेरे लेखा आद पाड़ी, तो आद पाड़ी मला डंडी, आद निंगा डहरे तेंगा लक्की रई, आद हुरमी आखे कत्थन, अरा इजगो तो महबा जे रई, आद तेंगा लगी। निकिर गे महबा कत्था बाना मनो होले तेंगना रई कि अरे फलनास एन्ने लेखा, ईस अन्ने लेखा रअदस, ईस एन्ने लेखा नंजकस, अन्ने लेखा ती इजगो ता जे महबा रई, अदिन ओड़ा जे रई आद पाड़ा पाड़ा तेंगा लक्की रई। अरा इजगो ता जे खाड़ नू जे अम्म रई, आद हूँ काली ते एन्ने छछम मला काली, आद हूँ डंडी पाड़ते काली, सर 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 नन्ते काली। लोधुसन काले, होले असन पूरा ढेर गेच्छा गुट्ठी तक मिंदरी अदिगे अम्म। अन्ने लेखा दिम कत्था ईद तिंगी। मुहियारा नीम तनिक इजगो उज्जा गे ईद तेंगा लगी। टुडुस बादस कि नीम इत्रा बरा दरा एरा, नीम ख़ोख़वारा मा, ख़ोख़वारना कत्था मंजा केरा कि इदिन एन अम्बा दरा काला लक्कदन। मुहियारना कत्था मंजा केरा, नीम इत्रा बरा। ई छोटा नागपुर राजिन रई, एरे होले इत्रा बई मुइन नने होले दिम मला एरे। हैं? इत्रा मेद नने होले इन्द्रा एरे। इदिन अम्बे दरा काले होले मेद ई छोटा नागपुर राजी तरा मनी काली। अरा नीम इत्रा बरे होले इत्रा बई मुई इत्रा मनो कालो। ख़नस बादस इजगु ता जे ख़ने जे ओड़ा ख़ाख़ा रे, अरा जे छोटा नागपुर तर ख़ल्ल उखड़ी रे, ईद निमा गे, होरमर गे, उज्जा गे डहरे तेंगे। उज्जा गे डहरे रई इसन, ख़ने जो तो दुनिया राजी ता आलर ख़ने इय्या नू लक्का रई। अरा इजगु ता ख़ल्लन होआ बेद्दनर। अंग्रेजर बानर गे ख़ल्ल इजगु ता मला बीसरो। पहें अन्नु हूँ आलर इजगु ता ख़ल्लन होआ बेद्दनर। एन्देरगे होआ बेद्दनर? एन्दरा की रई, ख़ने जो, अरा तम्हा तम्हा राजिन अम्बा अम्बा इसन एन्देरगे बसा बेद्दा लक्कनर? एन्देरगे कि इसन उज्जा गे डहरे रई, तबे तो इसन बरा लक्कनर होरमर। तो इदिन नीम अख़आ, इदिन ईस टुडुस तंग्हा बक्ती तेंगा बेद्दा लक्करदस, तेंगा जे इजगु ता जे छोटा नागपुर ता महबा रई, आ कत्थन पाड़ा बेद्दा लक्करदस। टुडुस बादस, चोआ इदी गही महबन अख़ा, अरख़ा ओथरा सोना रूपा हीरा चांदी। ईस टुडुस बादस, अरे इजगु ता जे महबा रई, इजगु ता कत्थन अख़ा, अरा नीन ओथरा। नन्ना राजी ता जे आलर रअनर, जे कंपनी रई, आद इसन बरा दरा इजगु ता ख़ज्जन ती अरख़ा अरख़ा ओथरा लक्की रई। हैं? बगड़ू ती एन्दरा ओथरा लक्की रई? बगड़ू ती एन्दरा ओथरा लक्की रई? हैं? जे अजगु ता जे अल्मुनियम बॉक्साइट उरखा लक्की रई, ओथरा दरा होआ काला लक्की रई नन्ना नन्ना। एन्ने लेखा अरा हूँ रई, अजगु ता ओथरा दरा हुरमी काला लक्की रई, अरा आद सोना रुपे लेखा हूँ, कहन बाना कत्था महबागर आलो तली। जे अल्मुनियम रई, आद हूँ बीसरा लक्की रई, आदि ती जे उरखी आद हूँ महबागर आलो तली, अदिन बीसा बीसा हूँ सोना उजगा ओंगदर, अदिगे हूँ जे ढिबा कौड़ी अदि ती हूँ बरा ओंगे। आद एन्ने लेखा रई, आद भले सोना मल्ला, हनी अल्मुनियम बॉक्साइट, पहें अदि ती आद सोना लेखा दिम आद हूँ महबागर आलो तली, एन्ने लेखा कत्था बआ बेद्दा लक्कदस टुडुस। टुडुस बादस, सिंगरारा झबरारा नीम इदी ती, छोटा नागपुर नू नीम मेरख़ा कमा। टुडुस बादस कि नीम इजगु ता महबागर जे कत्था रई अदिन अख़ा, दरा इजगु बादस कि इजगु ता जे खनिज तत्व रई, जे इजगु ता ख़ज्ज नू जे रई, अदिन होआ, इजगु ता जे मने ख़न्न जे रई दुनिया राजी गे असन लक्का रई। एरा ओन्टा कत्था तेंगदन, ई टीप जे काबरी टूड़का रहचा, आ बेड़ा नू झारखंड जुदा मला मंजकी रहचा। आ बेड़ा नू ई राजी जे रहचा, आद बिहार संगे मिसरकी रहचा। अरा इजगु ता आलर जे रहचर, आर झारखंड राजी कमा गे चिहुट नना लगियर। तो एन्ने लेखा जे अबारे जे रहचा, जे बिहार, अक्कुन ता जे बिहार रई, अजगु ता आलर रहचर, इदिन झारखंड राजी जुदा मल नना बेद्दा लगियर। एन्देरगे कि ई इजगु ता झारखंड ता ख़ज्ज नू ढेर बग्गे खुर्जी रहचा। अक्कुन हूँ रई, खुर्जी रई, इदिन हने बाद खनिज तत्व। तो खनिज तत्व रई, तो इदिन आर मल अम्बा बेद्दा लगियर। एन्देरगे आर अख़ा लगियर कि इजगु ता जे खनिज तत्व, जे खुर्जी रई, अदिन ओथरोम एम, तो होले अदिन बीसोम होले ढेर बग्गे ढिबा मनो कालो। अरा ढिबा मनो होले दिम होरमर गे कूल उड़ो कालो, अरा होरमर गे जे सिंगरारना झबरारना गे जे नलख मनी आद अदिती मना ओंगो। ढिबारो होले हुरमी नना ओंगदय। ढिबारो होले भाई एन्दरा के ख़ेंदा, एन्दरा के कत्ता, एन्दरा के एकांग गड़ी ख़ेंदा, एकांग एड़पा कमा, ढिबारी तबे मला, मल्ला होले एन्दरा हूँ मल्ला। तो ढिबा कमवा गे ले नलख नना लगो, तो इसन ढिबा कमवा गे ले कोनो नलख मल नना ले, गड्डी अरखना रई, अरा इजगो तो खुर्जी रई बीसना रई। एन्ने लेखा दिम कत्था तेंगा बेद्दा लक्कादस। तो इसलिए ख़ने जे इजगो ता ई छोटा नागपुर राजी ता महबा एदा खतरी दिम टूड़ुस तंग्है टीप नू एन्ने लेखा कत्थन टूड़का रअदस। अरा बअदस सिंगरारा झबरारा नीम इदिती। पत इदिन कत्था मंजा केरा कि नीम इजगो ता ख़ज्ज ती जे नीम घने खनिज ओथरोर नीम, आ खनिजन उरखो कालो, होले राजी नू बरो कालो, होले अदिगे महबा बढ़री काली, अरा अदिन बीसा दरा नीम जोक जोक ढेर बग्गे हूँ ढिबा नीम कमवा ओंगदर। अरा आ ढिबा निमा ख़क्खरो कालो, होले नीम रंग रिटा नीम नलख नना ओंगदर। अरा एन्ने नन्ना ती दिम ई छोटा नागपुर राजी जे रई अइय्या नू स्वर्ग मनो कालो। स्वर्ग की कत्था मेर्ख़ा मने स्वर्ग मनो कालो। बाना कत्था नू इसन हुरमी मेर्ख़ा नू जे मने स्वर्ग मने असन एन्दरा रई, असन हुरमी सुख सुविधा गे रई। त बअदस कि इबड़ा सब हनी खनिजन नीम बीसो होले निमा गे ई छोटा नागपुर नू दिम हुरमी चीज निमा सुख सुविधा ख़क्खरो कालो। हुरमी चीज इसन सुख गे जे रई निमा बढ़िया ले दौ ले बचा टूड़ा गे कॉलेज रई, शहर रई, साफ सुथरा शहर रई, हुरमी एड़पा रई, निमा कुद्दा गुट्ठी गे गड़ी रई, अरा एन्ने ओना मोख़ा गे दौ दौ कुना रई। तो एन्ने लेखा एकसन कत्था मनी आद मंजा केरा स्वर्ग। तो आदिन बआ लक्कादस कि इजगो नीम स्वर्ग हूँ कमआ ओंगदर। ठीक रई? तो टीप नू अक्कुन फिर बअदस अक्कुन नाम एरोत। परता निमन इज्जा की ख़ापा लगी। परता निमन इज्जा की ख़ापा लगी, ख़ाड़ निमन मुन्द काला गे आना लगी। ख़ेख़ेल तंगन निमा गे सोपआ लगी, बरा नीम अदी गही बानन मेना। टूड़ुस तंग्है टीप नू बअदस। इसन कत्था रई कि इजगो ता जे ननी परता जे रई, परता ती इज्जका दिम मनी। परता इज्जका मनी। पहें आ परता इज्जका रई ता एन्दरा कत्था तिंगी। आ परता जे तिंगी, परता जे टूड़ुस आद, टीप की पत्त नू तेंगा बेद्दा लक्कादस कि परता निमन इज्जा की ख़ापा लगी। अने आद बआ लक्की रई कि एकसन निंगा एन्दरा की हूँ आलर नन्ना राजी ता आलर इतरा मला बरोर एन्ने लेखा नलख आद नना लक्की रई। एन्देर कि आलर इसन अंड़सोर होले आर गही परता टोड़ंग जे रई अदिन कट्टा गे लग्गो। पहें परता कट्टना दौ ने सेब्बा नलख मल्ला। अरे परता कट्टोर होले अरा खतरा दरा मुंजरा ओंगनर, खेआ ओंगनर, अरा लकड़ा मेड़ो हूँ बरआ ओंगी। पहें एन्ने लेखा रई ते नन्ना राजी ता आलर एन्ने लेखा जे नी बेड़हा नलख मला नना बेद्दोर, अरा एन्ने लेखा चिहुट मला ननोर, ते अरा नन्ना राजी ता आलर तरा मला बरोर, मने मंजा केरा कि परता जे रई नमन ख़ापा लक्की रई, एन्ने लेखा कत्था इसन तेंगा बेद्दकादस। कि एन्ने लेखा जो परता टोड़ंग रई, ख़ने जो नन्ना राजी ता आलर इतरा मला बरनर। ई परता जे रई नमन ख़ापा लगी रई, परता इतरा मला मन्ना, सम मन्ना, होले निकिर हूँ एका बड़ा हूँ इसन बरआ ओंगा लगी रई। पहें एन्ने लेखा कुन मना पोल्ला लक्की रई। अरा तेंगदस, ख़ाड़ निमन मुन्द काला गे आना लगी। एरा ख़ाड़ नू जे अम्मो काला लक्की रई, आद अम्मो जे रई काला लक्की रई, आद कानू भी, आद इजी मला। इन्दिम नीन इजतालोहा, बंधा कमालोहा, उन्दुल मला उन्दुल बंधा नू अम्म निदी दिम काली। अरा अजगो ती हूँ आद कट्टी काली, चइल काली, एकत्र काली, आद हुरमी का बेड़ा हूँ काली, आद हुरमी बेड़ा नू मुन्दबारे काली, आद एकत्र काली, मुन्द मुन्द दी काली, एका बेड़ा हूँ किर्री दरा मला बड़ी। ई पत्त नू दिम, इदी ती दिम घोख टूड़ुस, घोख ती सिखवा बेद्दा लक्कादस, तेंगा बेद्दा लक्कादस, कि ख़ाड़ जे रई एका बेड़ा हूँ इजी मला, आद जे रई कानुम रई, आद हूँ एकत्र मुन्दबारे काली। तो एन्ने लेखा दिम नीम हूँ रअदर, नीम हूँ मुन्दबारे दिम काला, किर्रा गुट्ठी अमा। तो अन्ने लेखा रई तरक्की नना, अरा चोआ परदा गही जे नलख रई, अदिन नन्नुम रआ, एन्ने लेखा कत्था बअदस। एकासे रई कि नाम बचा टूड़ा लक्कादत, तो भाई 9th ती अक्कुन 10th केरकादत, 10th class ती अक्कुन नमा 11th नू काना रई, 11th ती 12th नू कालोत, एन्ने लेखा दिम नलख नन्ना रई। पहें एका बारी किर्रना मल रई, एन्ने लेखा थोड़े मने कि इन्ना नीन 10th नू केरका रअदत तो भाई नेला नीन 8 क्लास नू चली कालोर, एन्ने लेखा ता क्लास के नलख मल मनी। एका बेड़ा एकासे नलख मनी, हुरमी बेड़ा नू परदना गे कत्था मनी। 6 ती 7th नू बरचकर, 7th ती 8 नू बरचकर, 8 ती 9th नू बरचकर, अरा अक्कुन नीन 10th नू रअदत। अरा 10th ती एकसन काला गे नलख नना लक्कादत, 11th नू, यानी मैट्रिक एग्जाम नीम टूड़ा बेद्दा लक्कादत। ते मैट्रिक एग्जाम चिओर होले एकसन नीम अड़सोर, फिर नीम कॉलेज नू चली कालोर। एन्ने लेखा कत्था तेंगा लक्की रई। अन्नेम दिम बादस ख़ेख़ेल तंगन निमा गे सोपआ लगी। एरा ख़ेख़ेल जे रई बाचा चिचकी बरा इसन रआ, नीम उज्जा नखरा, एड़पा कमा, पल्ली कमा, खेती बाड़ी नना, एन्ने लेखा। तो उज्जना गे नलख इतने तिंकी रई, आद ख़ेख़ेल तिंकी रई, अरा ख़ेख़ेल नू दी हुरमी चीज गड्डका हूँ रई। ख़ेख़ेल नू रई, ख़ेख़ेल नू अरख़ा, दरा ओथरा, फिर अदिन समतल नना, दरा फिर ख़ल्ल उखड़ी हूँ नना ओंगदर। ख़ेख़ेल इकला के मुंजरना बो मल्ला। एन्ने रई आद बाचा चिचकी रई कि भैया निंग्है मन मर्जी रई, निंगा जे नना तुक्की रई, अन्ने नना, एन्दरा हूँ मल नने वाले भाई घासी कुन्दो, अरे निंग्है कील कोड़ा हूँ रअना गे उल्ला बरआ ओंगी। अरे निंग्है ख़ेख़ेल निंग्है गुसन रई, निंग्है बेड़ा लग्गी रई, निंग्है दव लग्गी होले ख़ल्ल उस्सा गुट्ठी, अरा लग्गी होले ख़नी अरख़ा दरा ओथरा कुर्जी जे ओथरा ओंगदर। एन्ने लेखा ख़ेख़ेल बआ लग्गी रई नीन नन्ते कला। बरा नीम अदी गही बानन मेना। टूड़ुस बादस ई जे परता ख़ाड़ ख़ेख़ेल जे कत्था बआ लग्गी रई, इदिन नीम मेना अरा अन्ने लेखा नलख नना, अरा उजगाना अरा परदना गे नलखन नीम नन्ते कला। एन्ने लेखा टूड़ुस बआ बेद्दा लक्कादस। ठीक रई? अच्छा। फिर एन्ने टूड़ुस बादस अम्बा कला नीम नन्ना राजी, अम्बा कला नीम नन्ना राजी, अम्बा टुअर नना नीम ई राजी। टूड़ुस ता टीप नू दिम बआ लक्कादस कि नीम जे रअदर ई राजी नीम अमा अम्बा, नीम अम्बा दरा इतरा नीन अमा कला, नीन एकसन रअदर, नीम इसन बरा। आस बआ बेद्ददस, एरा एन्ने लेखा कत्था मना लग्गी रई। इजगु ता आलर जे रअनर, आर बचआ टूड़ा दरा, आर नन्ना राजी चइल कानर। नन्ना राजी कानर दरा असन नलख नन्नर। अमेरिका नू चइल केरर असन दिम साइंटिस्ट मंजर केरर, अरा असन रआ लक्का निके ढेर बग्गे आलर तनी कनाडा नू हूँ रअनर उठी कुँड़ुख़र उठी। अरा आर ने कनाडा नू ने रअनर। आ आलर रअनर ने खूबे जोरे ते दव दव ती बचचका टूड़का रअनर। अरे निके निके ते दिल्ली नी इदा डॉक्टर रअनर, त अन्ने लेखा डॉक्टर आलर दिल्ली नू केरर, दिल्ली नू बसचर केरर। अरे जोक आलर तो नर्स उठी हूँ मन्नर, त आर केरला नू चइल कानर, ते दिल्ली नू, ते एकसन एकसन नन्ना नन्ना रई, अम्म हनी इदा इंग्लैंड नू हूँ चइल कानर। अरा असन हूँ कानर, अरा असन काला दरा आर नलख नन्नर उठी, अरा असन बसना कानर। आर असन डिबा उठी जे कमवाचर गुट्ठी दरा उइयर, त अदिगे नेखा एन्दरा ख़क्खरा लग्गी रई। नेकिर गो तो मला ख़क्खरा लग्गी रई। इजगो तो पद्दा खेप्पा ही कोनो फायदा मना लग्गी रई। मला मना लग्गी रई। अरे ईद तो नलख मंजा बचू टूड़ू आबोर गही कत्था। ने मला बचचका टूड़का रअनर आर हूँ इदर नलख कानर। पद्दा खेप्पा ता आलर चोना दरा चइल कानर एकसन नन्ना राजी नू हनी धांगड़ उठी गोठा नना गे लिए। ते निके चइल कानर हनी पंजाब नू चइल कानर ख़ल्ल उखड़ी नलख नन्नर। अरे ख़ल्ल उखड़ी नू दिम नलख नन्ना रई तो एकसन नीम नन्दर। नीम बरा एड़पा नू दिम नलख नना नीम, पद्दा नू दिम नलख नना, नीन असन हूँ तो उपजा ओंगदर। अरे जे उपजा रई अदिन दिम उपजा नलख नना। ते निके चइल कानर इट्टा भट्टा नू, असन चइल कानर निंगा दव लेखा नलख ख़क्खरा लग्गी रई, दव राजी ख़क्खरा लग्गी रई, एन्ने लेखा हूँ तो मल्ला। त आदिन टूड़ुस बादस कि नीम जे रअदर बचआ टूड़ा पहें अरा इजगुन दिम नलख नना। अरा इजगु नीन नलख नने, होले इजगु ता आलर गही जरा लूर बुद्धि ख़क्खरो। अरा आ बादस हनी टूड़ुस हूँ बादस कि नीम नन्ना राजी काला दरा नलख अमा नना, नीम इसानी दिम नलख नना, अरा तंग्हा ख़ल्ल नू दिम जोक उपजा गुट्ठी नलख नना। एन्ने लेखा नन्ना ती एन्दरा मनो कालो कि नम्है पद्दा हूँ झार झमर लेखा कत्था मनते रओ, अरा परब त्योहार नू होरमर रओ, नम्है अपन अपन आलर मझी नू रओत। अरा नाम इदिन अम्बो दरा चइल कालोत, होले नम्है गुसन एन्दरा रई, एन्दरा हूँ मल्ला। तो एन्ने लेखा कत्था ईस टूड़ुस तंग्हा हनी टीप नू बादस। अरा बादस के नीन जब होरमर इदी ती चइल कालो, तो इसन रओ दिम एन्दरा कालो, एन्दरा हूँ मल्ला। तो एन्ने लेखा कत्था मनो कालो कि भाई निकिर रअनर दिम मल्ला तो मंजा केरा कि भाई इजगो ता निकिर अयंग बंग दिम मल्लर। तो एन्ने लेखा नलख मन्ना ती ईद टूअर गे कत्था लेखा मनी काली। एन्ने लेखा टूड़ुस बादस कि भई इजगो हुरमी चीज रई, नीम इसन एरा, नीम बचआ, टूड़ा, दव ती नलख नना, अरा इजगो ता नीन आलारिन हूँ लूर बुद्धि चिआ, जे लूर बुद्धि होआ लक्कादर, इजगो निदी नीम हूँ होरमर गे लूरन गुट्ठी खट्टा। एन्ने लेखा टूड़ुस तंग्है टीप नू बआ बेद्दा लक्कदस। ई टीप जे रई अक्कुन मुंजरकी मला रई, पहें अक्कुन ता इदिम बग्गे इदन, पार्ट 1 इदिम बग्गे, पार्ट 2 जे रई नेक्स्ट क्लास नू नन्तोन, बरना क्लास नू हूँ इदिन नन्तोन। तो निमा गे एन्दरा की समझ नू बरचा, मल बरचा, क्लास एकासे लग्गिया, अरा एन्दरा की मेना बेद्ददर होले नीम कमेंट नना, एन असरा एरदन। ठीक रई? सिसिला खाखा गुमला जिला ती, सिसिल खाखा गुमला जिला ती। अरे सिसिल खाखा तो ओन्टा डॉक्टर सिसिल खाखा हूँ रअदस, दिल्ली नू हूँ रअदस। कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी नू महबगर आलस रअदस अजगुता, ढेर बग्गे नलख नंजकादस। लेगे ठीक रई, दौ रई, कमेंट बग्गे मल बरआ लक्की रई, अन्ने लेखा एकाद निमा समझ नू मल बरओ, होले अन्ने लेखा तेंगके, इया नू जे बक जे रई आद बग्गे बेड़हा हूँ मल्ला, तो एन आशा नन्दन कि निमा गे, एन्ने लेखा घोखदन कि निमा गे कोड़े लग्गिया होते, अरा इदी गे नेक्स्ट जे रई अदिन बरना क्लास नू इदिन नन्तोन। आ गूटी नू होरमारिन एन्दरा बओन। आर ओन्टा चीज रई, जे ओन्टा ऐप रई, गूगल ऐप प्ले स्टोर नू निमा ख़क्खरो कालो, रंपा एकेडमी, अदिगे लिंक हूँ हनी डिस्क्रिप्शन नू रई। असन काला दरा नीम ऑनलाइन टेस्ट हूँ नना ओंगदर, आद फ्री रई ऑनलाइन टेस्ट, अरा असन निमा एकासे लग्गो, अन्ने लेखा हूँ कत्था ही बाके। लेगे अन्ती, एन इन्नते क्लासन मुंजदन, दौ बाखदन होरमारिन, नीम ई गूटी रहचकर। दौ माखा।